भौणी की माई को करी क्यों ये गोपा सारा भौणी तो बेंचो तो सुना नहीं क्या यार मां तो कहने आपका घर हां बुड्ढा बानो बाप ये रक्षा करंतु जदी के भौणी की रखि देबे त मो भौणी लगियो गान लगियो ए संसार मध्य रे भौणी की के माई को करिछि हां अजय जगन्नाथ हे जगतार बंधु जगतार बंधु जगतार बंधु गोपीकर मनोहरि करुणा सिंधु गोपीकर मनोहरि करुणार सिंधु गजकू रखिल जले बुड़ू बुड़ू गजकू रखिल जले बुड़ू बुड़ू अच्छा भरतिया रखिल गगन रे उड़ू मृगुली को रखिल बन पोड़ू पोड़ू अच्छा आ मृगुली को रखिल बन पोड़ू पोड़ू द्रौपदी को रखिल बसन फेड़ू फेड़ू भावे सिना खाइथिल सबरी ओइठा भावे सिना खाइथिल सबरी ओइठा भावरे सहिल ब्राह्मण गोइठा भावरे सहिल ब्राह्मण गोइठा भावे वृंदावने परा चराई लगाई भावे वृंदावने परा चराई लगाई अच्छा मामू कुमारी रांड कलमाई मामू कुमारी रांड कलमाई आउ बेलकू किपा हेउछ निष्ठुर न आसवा पद कंठे बीजे कर न आसवा पद कंठे बीजे कर एतिकी सुदया कर हे चक्रधर बारे एतिकी सुदया कर सुनिबा सुज्ञान है मन कर्ण देई अच्छा आउ महाभारतर कथा कहिबा बुझाई आज्ञा जेते बेले आपण बने करिथिले जेते बेले वन गमन करिथिले अच्छा दिनकर कथा कहुअछि भले कहि दियो कामाक्षी बनरे प्रवेश होइल कामाक्षी बनरे प्रवेश होइल आउ पथ श्रमे पुणी मने चिंता कल पथ श्रमे पुणी मने चिंता कल पश्चिम दिग को मस्तक करिण पश्चिम दिग को मस्तक करिण कामाक्षी बने करिल शयन कामाक्षी बने करिल शयन एकाले पुणी इंद्र को कुमारी कौन एकाले पुणी इंद्र को कुमारी आउ हारावती बोली नामटी ताहारी हारावती बोली नामटी ताहारी शिव पूजी करी पुणी बालिया सुथिला शिव पूजी करी पुणी बालिया सुथिला सुंदर रूप तुमर देखिला सुंदर रूप तुमर देखिला सेते बेले तुम्हंकु निदरु उठाई सेते बेले तुम्हंकु निदरु उठाई हारावती कन्या वचन बोलई सुन हे कुमार
ଶୁଣ ହେ କୁମାର ପ୍ରୀତି ବନ୍ଧନରେ ଏବେ ତୁମ୍ଭେ ବାନ୍ଧି ଧର। ଆଜ୍ଞା ଲକ୍ଷ୍ୟ କରନ୍ତୁ ଯେତେବେଳେ ଆପଣ କାମାକ୍ଷୀ ବନରେ ପଥଶ୍ରମ ହୋଇ ପଶ୍ଚିମ ଦିଗକୁ ମୁହଁ କରି ଶୋଇଛନ୍ତି ପଶ୍ଚିମ ଦିଗକୁ ମସ୍ତକ କରି ଶୋଇଛନ୍ତି ଅର୍ଜୁନ ଶୋଇ ପଡିଛି ଆଜ୍ଞା। ହେଲେ ଏ ସମୟରେ ଇନ୍ଦ୍ରଙ୍କର ଝିଅ ହାରାବତୀ ହାରାବତୀ ସେଇ ପଥ ଦେଇକି ଆସୁଛି ଯେତେବେଳେ ଆପଣଙ୍କର ସୁନ୍ଦର ରୂପ ଦେଖିଲା କନ୍ଦର୍ପ ରୂପ ଦେଖିଲା ସିଏ ତାର କାମ ତାପକୁ ସହ୍ୟ କରି ପାରିଲାନି ସିଏ ଆପଣଙ୍କୁ କହିଲା ହେ ରାଜକୁମାର ମୋ ସହିତ ତମେ ପ୍ରୀତି କର ତମେ ଆଜ୍ଞା ତାହାକୁ ଆପଣ ତହୁ ଚିହ୍ନି ଦେଲେ ତାର ରୂପ କାନ୍ତି ଦେଖି ଚିହ୍ନି ଦେଲେ ଆଉ ଭଉଣୀ ହେବୁ ତୁ ବୋଲିଣ ବୋଇଲେ ଭଉଣୀ ହେବୁ ତୁ ବୋଲିଣ ବୋଇଲେ ମୁଁ ତୋର ଅଟେ ଭାଇ ହେବି ଜାଣ ମୁଁ ତୋର ଏବେ ଭାଇ ହେବି ଜାଣ ଆଉ କିପରି କରିବି ତୋତେ ପ୍ରୀତି ଦାନ ବହୁତ କୁମାର ବାଳି ବହୁତ ପ୍ରକାର ବାଳି ଏବେ ବୁଝାଇଲା ନିରାଶ ବଚନ ଆପଣଙ୍କୁ ଶୁଣିଲା ନିରାଶ ବଚନ ଯଉ ସେ ଶୁଣିଲା କୁପରେ ବାଳି ଏବେ ଟେକି ନେଇ କୁପରେ ବାଳି ଏବେ ଟେକି ନେଇ ଆଉ ଚିହ୍ନ କୂପ ମଧ୍ୟ ଦେଲା କ ପକାଇ ଆଉ ଚିହ୍ନ କୂପ ମଧ୍ୟ ଦେଲା କ ପକାଇ ଆହେ ବୀର ଶୁଣ ଏବେ ମୋହର ଗିର ଯଦିରେ ପିଣ୍ଡ ଥିବ ତୋର ପ୍ରାଣ ଯଦିରେ ପିଣ୍ଡେ ପ୍ରାଣ ଏବେ ରହିବ ତୋର ମୁଁ ମୋର କାମ ତାପ ସହି ନ ପାରିବି ଏଣୁ ଜୀବନରେ ତୋତେ ମାରିଦେବି। ପ୍ରେମ ପାଇଁ କେତେ ଅଘଟନ ହାରାବତୀ ବହୁତ ପ୍ରକାର ଆପଣଙ୍କୁ ବୁଝେଇଲା ଅର୍ଜୁନଙ୍କୁ ବହୁତ ପ୍ରକାର ହାରାବତୀ ବୁଝେଇଲା କିନ୍ତୁ ଅର୍ଜୁନ ବୁଝିଲେନି କହିଲେ ମୁଁ ଇନ୍ଦ୍ରଙ୍କର ପୁଅ ତମେ ହଉଛ ଇନ୍ଦ୍ରଙ୍କର ଝିଅ ଆମେ ହଉଛନ୍ତି ଭାଇ ଭଉଣୀ ତମେ ମୋର ନିଜ ବାପାର ଝିଅ ପରା ନିଜ ଭଉଣୀ ଆଉ ତମ ସହିତ ମୋର ପ୍ରୀତି ହେଇପାରିବ କିନ୍ତୁ କାମାକ୍ଷୀ ବୁଝିଲେନି ବାରମ୍ବାର ପ୍ରୀତି ଭିକ୍ଷା କଲେ ନାସ୍ତି କରିବାରୁ ଜିନ୍ନ କୂପକୁ ନେଇକି ପକାଇଦେଲେ जीर्ण कूपरे जीए पड़िबो आम गर्भरे जिमिति भात डाली पड़िले जीर्ण हो जाउची जीर्ण कूपरे जीए पड़िबो से क्षणक मात्र के जीर्ण हो जिवो। हे भगवान कामाक्षी कहिले हे वीर हे अर्जुन तमे मो आगरे थिले सिना मते काम ताप मारिबो जदि तमे मते प्रीतिदान न करिवो मो आखिया गरा रहिबा दरकार नै तम प्राण चली जाऊ मर जा सळा। जिन्न कूपरे जेते बेले पकेइले अंतर्जामी पुरुष अंतरे जानिले कोन आज्ञा अंतर्जामी पुरुष अंतरे जानिले आउ जिन्न कूप पासे प्रवेश होइले से जिन्न कूप पासे प्रवेश होइले हारावती मुख चाहि बोइले वचन हारावती मुख चाहि बोइले वचन अर्जुन को दियो एबे जीवदान जिन्न कूपरु एबे उद्धार कर नहेले जिन्न होइबो तार शरीर। भगवान विष्णु कहिले कृष्ण भगवान कहिले रे हारावती जिन्न होई जिवे अर्जुन जिन्न कूप मध्यरे तमे तांकर जीवन दान करो तांको शरीर को रक्षा करो तांको बाहर करो। आज्ञा सेते बेले हारावती हेमंत बोइला सेते बेले हारावती हेमंत बोइला उद्धार करिबी एबे सुनंतु भोला मो कथा जेबे अर्जुन रखिबो भितरे रही सत्य जे करिबो जहा कहिबी मोर एही सत्य बाणी मानिबे जे ताकू वीर फालगुनी ताहेले मुही करिबी उद्धार ताहेले मुही करिबी उद्धार भितरे रहिण एबे सत्य कर सेते बेले अर्जुन सत्य जे करिले सेते बेले अर्जुन सत्य जे करिले कोन बोली जहा करिबो मु करिबी बोइले हारावती बोइले सुन हे अर्जुन जिन्न कूपरु बाहरी तो क्षण
ମୋ ସଙ୍ଗେ ତୁମ୍ଭ ବିବାହ ହୋଇବ নিশ্চয় ତୁମ୍ଭର ମୋର ଶୃଙ୍ଗାର ରଟିବ বাহা বাহা ସତ୍ୟ କରିଲେ ଯେ ବୀର ଫାଲ୍ଗୁନି বৌবা ଜିନକୁ ପରୁ ବାହାରିଲେ ପୁଣି আচ্ছা ଭଉଣୀ ସଙ୍ଗତେ ବିବାହ ହୋଇଲ আহা ଭଉଣୀ ସଙ୍ଗତେ ବିବାହ ହୋଇଲ হৌ হৌ ତାହାର ସଙ୍ଗତେ ଶୃଙ୍ଗାର କରିଲ ଆଜ୍ଞା ও ହାରାବତୀ ସତ୍ୟ କରିଦେଲେ ଅର୍ଜୁନ ତମେ ସେ ଭିତରେ ରହିକି ସତ୍ୟ କର ମୁଁ ଯେତେବେଳେ ତମକୁ ଜୀର୍ଣ୍ଣ କୁପରୁ ଉଦ୍ଧାର କରିବି ଆଜ୍ଞା। ତମେ ଯେତେବେଳେ ବାହାରକୁ ଆସିବ ହଁ। ମତେ ବିବାହ କରିବ ତ করিব ପ୍ରାଣ ଭୟରେ ଜୀବନ ଚାଲିଯିବ ଜୀର୍ଣ୍ଣ ତ ହେଇଯିବେ ଅର୍ଜୁନ ଭିତରେ ରହିକି ସତ୍ୟ କଲେ ମୁଁ ବାହାରକୁ ବାହାରିବା ପରେ ତୁମ ସହିତ ମୋର ବିବାହ ହବ হব ହେଇଛି ନା ନାଇଁ এছি হরে ভেঞ্চত ରହ। ଆଜ୍ଞା ବିବାহ ହେଇଛି ଅର୍ଜୁନ ହାରାବତୀ ଭଉଣୀ ଅର୍ଜୁନ ହେବେ ଭାଇ ଭାଇ ପୁମାଇପ କରିଛନ୍ତି এ বোপা ঘরে একা সবু যাক ନାଇଁ ଠିକ ନା ନାଇଁ ହେଇଛି ନା ନାଇଁ ହେଇଛି না না ଭଉଣୀକି ରଖ ହେଇଛି ରଖିବନି ନାହିଁ ରଖିବନି ନାହିଁ ହଉ ବସ ବସ ଏ ଝିଅ ଏ